ନା ଏଇଟା ନାହିଁ ଏଇଟା ନାହିଁ से ऊपर रखिदियो से ऊपर रखिदियो हाँ साइज रख फेर से आनी जा पड़ेला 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 बाबा पड़ेला परा आण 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 रख कौन करियो बय बस सेटा कौन करियो हाँ खोलिला बाबा रखी हेड़ी पाउडर पकईदेल रखिदियो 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 कौन करछ बाबा कौन करछ गेला कौन करछ दर्पण टे देख दर्पण टे देख हाँ मुंड टे देख हाँ आ पानियाटा नौ ना मुंड कुंडे हाँ धर मुंडा टे कुंड से हाथ धर हाँ फिंगर दे लगी रागे लगी बाबा रागे हल आ कौन लगे लिपस्टिक टे लगे कि लिपस्टिक टे लगे कि भांगी दे जो के लगो की हाँ सत्य भांगी दे लिपस्टिक रख दियो रख दियो रख दियो हाँ रख दियो पेट रख दियो बाबा रख दियो आउट के सुन लगो आउट के पाउडर हे सती हो पाउडर टे लगो ना पाउडर के लगो कुआड़ जियो कि बाबा कुआड़ जीव बुलिया जियो